कल्याणा वृषिभिरिवामृतपूरिता बिर्लक्ष्मी स्वयंवरणमङ्गलदीपिकाभिः सेवाभिरम्ब तव पादसरोजमूले नाकारि किं मनसि भाग्यवतं जनानाम् एतावदेव जननी स्पृहाणीयमास्ते त्वाद्वन्दनेषु सलीलस्थगिते च नेत्रे सान्निध्यमुद्यादरुणायुतसोदरस्य त्वाद्विग्रहस्य परया सुदया प्लुतस्य ईसत्वनामकलुषा कतिवाना सन्ति ब्रह्मदया प्रतिभवं फलयाभिभूताः प्रलयाभिभूताः एकः सा एव जननी स्थिरसिद्धिरास्ते या पादयोस्तव सकृत्प्रणतिं करोति लब्ध्वा सकृत्त्रिपुरसुन्दरी तावकीनां कारुण्यकन्दलितकान्तिभरं कटाक्षं कन्दर्पकोटिसुभगास्त्वायि भक्तिभाजा सम्मोहयन्ति तरुणीर्भुवनत्रयेऽपि कन्दर्पकोटि सुभगास्त्वायि भक्तभाजः सम्मोहायन्ति तरुणीर्भुवनत्रयेऽपि ह्रीङ्कारमेव तव नाम गृह्णन्ति वेद मातस्त्रिकोणनिलये त्रिपुरे त्रिनेत्रे तत्संस्कृतौ यमभटाभिभवं विहाय दिव्यन्ति नन्दनवने सह लोकपालैः हान्तु पुरामदिगलम् परिपीयमाना क्रूरकदं न भवता गरलस्य वेगा नाश्वासनाय यदि मातरिदं तवार्धं देहस्य सस्वदमृताप्लुतशीतलस्य सर्वाज्ञातां सादसि वाक्पटुतां प्रसूते देवी त्वया देवी त्वदङ्घ्रिसरसीरुहायो प्रणामः किं च स्फुरन्मकुटमुज्ज्वलामातपत्रं द्वे चामरे चामहतीं वसुधां ददाति कल्पद्रुमैरभीमतप्रतिपादनेषु कारुण्यवारधी विरम्भभवात्कटाक्षै आलोकय त्रिपुरसुन्दरी मामानादं त्वय्येव भक्तिभरितं त्वयि बद्धतृष्णिं हान्तेतरेष्वपि मनांसि निधाय चान्ये भक्तिं वहन्ति किल पामरदैवतेषु त्वमेव देवि मनसा त्वमेव देवी मनसा समनुस्मरामि त्वमेव नौमि शरणं जननी त्वमेव लक्ष्येषु सत्स्वापि
कटाक्षनिरीक्षणानामालोकया त्रिपुरसुन्दरि मां कदाचित् मानं मया तु सदृशकरुणैकपात्रं जातो जनिष्यति जनो न च जायते वा ह्रीं ह्रीमिति प्रतिदिनं जपतां तवाख्यां किं नाम दुर्लभमिह त्रिपुरादिवासे माला किरीटमदवारणमाननीयातां सेवते वसुमती स्वयमेव लक्ष्मी सम्पत्कराणि सकलेन्द्रियानन्दनानि साम्राज्यदान निरतानि सरोरुहाक्षि त्वाद्वन्दनानि दुरिताहरणोद्यतानि मामेव मातरनिशं कलयन्तु नान्यं कल्पोपसंहृतिषु कल्पितताण्डवस्य देवस्य कण्डपरशो परभैरवस्य पाशाङ्कुशैक्षवसरासना पुष्पबाणा साक्षिणी विजयते तव मूर्तिरेका लग्नं सदा भवतु मातरिदं तवार्धं तेजपरम् मूर्तिरेका लग्नं सदा भवतु मातरिदं तवार्धं तेजः परं बहुलकुङ्कुमपङ्कसोनं भास्वत्करीटममृतां सुकलावतंसं मध्ये त्रिकोणनिलयं परमामृतार्धम् ह्रीङ्कारमेव तव नाम तदेव रूपं त्वान्नाम ह्रीङ्कारमेव तव नाम तदेव रूपं त्वान्नाम दुर्लभमिह त्रिपुरे गृह्णन्ति तत्त्वेजसा परिणतं वियदादिभूतं सौख्यं तनोति सरसीरुहासं भवादे ह्रीङ्कारत्रया सम्पुटेन महाता मन्त्रेण सन्दीपितं स्तोत्रं या प्रतिवासरं तव पुरो मातार्जपेन्मान्त्रवित् तस्य क्षोणीभुजो भवन्ति लक्ष्मीश्चिरस्थायिनी वाणी निर्मला सूक्ति भारभरिता जागर्ति दीर्घं वयः इति श्रीमत्परामहंसपरिव्राजकाचार्यस्य श्रीगोविन्दभगवत्पूज्यपाद शिष्यस्य श्रीमच्छङ्कर भगवता कृतौ कल्याणवृष्टिस्तवः।